के बुधा शरा दुरूद मुझे हबीब ते बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलो। तमाम घणनि किताबनि लिखियो आहे, ख़ासि करे तसव्वुफ़ जे किताबनि में ही मसइलो ईंदो आहे। हज़रत इब्राहिम बिन अदहम जेको यमन जो बादशाह हो, सारे मुल्क जे मथां हुनजी हुकूमत हुई। तलब कंदो हो, तलब अल्लाह मिले, अल्लाह मिले। बादशाही बि हलाए, हुकूमत बि हलाए, वज़ारतूं बि हलाए, तख़्त ते बि वेहे, पर चवे त अल्लाह मिले। साल थी विया। हिकिड़े ॾिहाड़े पंहिंजे महलात में सुतो पियो आहे, राति जो गहरी निंड में छत जे मथां आवाज़ आयो। जे माण्हू हलंदो आहे पेरनि जो आवाज़, छत जे मथां को ड्रोड़ू पाईंदो त आवाज़ ॿुधण में ईंदो, ठक ठक ठक। उथियो, पंहिंजे वज़ीर खे चई, बाबा मां बादशाह जो महल, ही केरु आहे जेको आधी रात जो गुस्ताख जेको मुंहिंजे महल जे मथां, मुंहिंजे हवेली में मथे आधी रात जो डोड़े थो, ॾिस केरु आहे। जलाल में बादशाह अची वियो। वज़ीर मथां ॾिसी मोटी आयोसीं, का शइ कान्हे, तव्हांजे महल में केरु ईंदो, पहरा चौकियूं। बादशाह वरी सुम्ही पियो, वरी ॿीहर निंड आई, ॿियो आवाज़ ॿुधाई। हाणे गुस्से में पाण वियो त वज़ीर मथां कूड़ थो हणे, मां ॾिसां। बादशाह महलात जे छत ते वञे, अञा जो निहारे त बजणा हन, उनजे कुल्हे ते डावण पिया हन, मुहारूं पयूं हन, जत क़िस्म जा माण्हू लॻनि पिया। पुछई न बा केरु आहियो? चईसि असां जत आहियूं। अबा जत तव्हां मुंहिंजे महलात ते छो आया हो? साईं असांजो उठ विञाइजी वियो आहे, उठ था ॻोल्हियूं। छा था ॻोल्हियूं? बादशाह चयो, वॾा बेवकूफ़ आहियो जो मां बादशाह जे महलात जे मथां उठ वरी किथे मिलंदा? उठ त झंगल में मिलंदा, उठ तव्हांखे बादशाही महल ते न मिलंदो। जमल मुजादा बादशाह ईअं चयो आहे त तव्हांखे उठ बादशाही महल ते न मिलंदो। उहे जत चवनि था, हो बादशाह जे बादशाही महलात जे मथां उठ न मिलंदो त बादशाही तख़्त ते अल्लाह बि कोन मिलंदो। बस इहे लफ़्ज़ चई उहे ॿई शख़्स ग़ाइब थी विया। अलाए ॼण काॾो आया हा, काॾे विया, उॾरी विया, अखियुनि खां ग़ाइब थी विया। बादशाह दिलि में सोचियो त मूंखे इशारो आहे, मां जो सालनि खां पियो सोचां अल्लाह मिले, अल्लाह मिले, अल्लाह मिले। सो ईअं त कोन मिलंदो जो बादशाही बि हुजे, तख़्त बि हुजे, हुकूमत बि हुजे, वरी अल्लाह बि मिले। हे मूंखे इशारो करे विया आहिनि त बादशाही छॾ त तोखे अल्लाह मिलंदो। सुबुह थियो, उथण सां वज़ीर खे घुराए, खज़ाननि जूं चाबियूं हुनजे हवाले करे, बादशाही हुनजे हवाले करे, जे बाबा सलाम अलैकुम, असां वञूं था। हे बादशाही, हे तव्हांजो मुल्क, तव्हां ॼाणो, मां अल्लाह जे राह में वञां थो ऐं पंहिंजे ख़ालिक मालिक जी इबादत कंदुसि। टे शयूं बादशाही मूं खणी रवानो थी वियो। दुरूद पर त ॿुधाए कहिड़ियूं टे शयूं खणी पढ़ंदा? सैयदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। हिकिड़ो विहाणो खयईं, सुम्हंदुसि किथे त विहाणो त हुजे भला। हिकिड़ो प्यालो खयईं, प्यालो, पाणी किथे पियां। हिकिड़ी पाण सां ॻोथरी खयईं सतुनि जी, बुख लॻे त भला पुसाए मानी त खावां। और मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो अॻिते जो वञे, ॾिसे त हिकिड़ो मुसाफ़िर आहे दरिया जे किनारे ते बुखनि सां पाणी पियो पीए। दिलि में चई त प्याले खणण जी ज़रूरत ई कान्हे का, रब करीम मूंखे हथ ॾेई छॾिया, प्यालो ते उछले छॾियईं। अॻिते रवानो थियो। हिकिड़ो हमराह हुआ, वण जे हेठां बाहि सेरांदी कयूं, सुतो पियो आहे, गोगरा पिया लॻनि, मस्तीअ में सुतो पियो आहे। दिलि में चई त अल्लाह पाक मूंखे बाहि ॾिनी आहे, विहाणे जी ज़रूरत कान्हे, विहाणो ते फिटो खणी कयईं। और मुंहिंजा प्यारा दोस्तो अॻिते वञे, ॾिसे त सुभान अल्लाह, अल्लाह ताला जल जलालू अमन वालू जे फज़लो करम सां
हिकिड़ो शसा जा हथ भी सुकल आहिनि, पेर भी सुकल आहिनि, मोहताज गार में वेठो आ, हिन ॾिठो कोन, परे खां ॾिठई त हिकिड़ी हरणी आ, उहा सूआ आहे, हुनजा पठण बिल्कुलु संहुया पिया आहिनि, उहा अंदरि गार में लॻे वञे थी पई। हिन दिलि में सोचो ॾिसां छा आहे, अञा जो निहारे त हथनि पेरनि सुकल खे हरणी खीर पीआरे वापसि पई वञे। दिलि में सोचे वाह मुंहिंजा मौला, इन्नल्लाह हुवर रज़्ज़ाक़ु ज़ुल क़ुव्वतिल मतीन, मुंहिंजा ख़ालिक़ तूं त वॾो रज़ाक़ आ, जंहिंखे हथ बि न आहिनि, पेर बि न आहिनि, उनखे बि रिज़्क़ रोज़ी ॾींदो आहे। मां त हटो कटो आहियां, मूंखे छो छॾींदे, सतूं बि उन जाइ ते फिटा करे रवानो थी वियो। इरादो कयई त रब जो दीदार कयां, रब्बुल आलमीन जे बैत रब्बीअ जो काबे जो दीदार कयां। पर काबे ॾे वञा त कीअं वञा? विख खणा, नफ़िल पढ़ा, ॿी विख खणा, ॿियो नफ़िल पढ़ा, टी विख खणा, टियों नफ़िल पढ़ा, जेसी ताईं काबे पहुचा विख विख ते नफ़िल पढ़ंदो वञा, जीअं काबे जो दीदार कयां। चओ सुभान अल्लाह। कंहिंजो दीदार कयां? कंहिंजो अबा? 14 साल गुज़री विया। चओ सुभान अल्लाह। हिकिड़े दिहाड़े मुंहिंजा दोस्तो रस्ते में वेंदे वेंदे दरिया जे किनारे ते वेठो आ, गोदड़ी फाटी वई आ, खमीस फाटी वई आ, सुई किथां हथ करे उन पंहिंजे खमीस खे ट्रोपा वेठो ॾे। ट्रोपल ॾींदे ॾींदे उन्हीअ जो ई वज़ीर, बादशाह जो वज़ीर लश्कर सां उतां लॻियो, परे खां सुञातई त बादशाह हुआ, जेको मुंहिंजो बादशाह हो मां हुनजो वज़ीर हुयुसि। हाणे इहो बादशाह ई छॾे फ़क़ीर थी वियो आहे, मां वज़ीर बादशाह आहियां। पर ॾिठई त गोदड़ी वेठो सिबे, दिलि में सोचई त अजीब बादशाह हुआ, बादशाही छॾे गोदड़ी वेठो सिबे, मां बादशाही वेठो कयां। हाणे हिन जी बादशाही हुजे हा त भलो हुजे सा, बादशाह हुजणु भलो आहे, फ़क़ीर हुजणु गोदड़ियूं सिबणु इहो वरी कहिड़ो कमु आहे? इहो हुनखे दिलि में ख़्यालु थियो ऐं मथां अची हुनखे चईं अस्सलामु अलैकुम। मथे निहारे सुञातई अदा वालेकुम सलाम, फलाणो आहे? चए हा ओ साईं। ईअं चई बादशाह उन सुल्तान इब्राहिम बिन आदम रहमतुल्लाह ताला अलैह उहा हथ वारी सुई जेका ही उहा खणी दरिया में उछले छॾी। अबा छा दरिया छा सुई? बस सुई उछलाए। वज़ीर खे चई जेको हाणे बादशाह हो, ओ वज़ीर चए जी साईं, तो दिलि में सोचियो हो त बादशाही भली आहे, फ़क़ीरी में कुझु बि कोन्हे, हाणे ॾिस मुंहिंजी बादशाही। सुई उछलाए हुकुम कयई ओ दरिया जूं मच्छूं मूंखे पंहिंजी सुई मोटाए ॾियो, मूंखे पंहिंजी सुई मोटाए ॾियो। 7,000 माहिए इलाहिए सोज़ने ज़र दर्दहा हर माहिए। जमल हिन फ़क़ीर चयो आहे त मूंखे पंहिंजी सुई मोटाए ॾियो, त लखनि जे तादाद में मच्छूं मुंहं मथे कढी आयूं ऐं हर हिकु मच्छीअ जे वात में सोन जी सुई हुजे। लखा 7,000 माहिए इलाहिए सोज़ने ज़र दरज़दहा हर माहिए। हर मच्छीअ जे वात में सोन जी सुई आहे, हज़ारनि जे तादाद में ॿाहिरि निकिरी आयूं। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो इब्राहिम बिन आदम रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, ओ मच्छुओ मूंखे सोन जी सुई न खपे, मूंखे पंहिंजी जेका लोह वारी सुई आहे सा मोटाए ॾियो। बस हुनजो इहो चवणु मौलाना जलालुद्दीन रूमी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो, हिकिड़ी नंढड़ी मछड़ी हुजे, उहा तरंदी तरंदी किनारे ते आई, उहा लोह जी सुई बादशाह जे आॾो झलियईं। बादशाह सुई हथ में करे वज़ीर ॾे निहारे फरमाइनि था, ओ वज़ीर हाणे तूं पाण फ़ैसिलो कर, या तो वारी बादशाही मथे आ या मूं वारी बादशाही मथे आ। चओ सुभान अल्लाह। ओ वज़ीर
तुम्हारी बादशाही में साजिशूं, तुम्हारी बादशाही में शरारतूं, तुम्हारी बादशाही में पहरा, तुम्हारी बादशाही में दुश्मनियूं। मानो तोखे को ज़हर ॾियण जी कोशिश कंदो, तोखे को तख्त तां लाहिण जी कोशिश कंदो। अल्लाह पाक मूंखे अहिड़ी बादशाही अता फरमाई आहे जो मुंहिंजे बादशाही खे लहर न को लोॾो क़यामत ताईं मां अल्लाह पाक जे वलीअ जो माण्हुनि जे दिलि ते बादशाहीअ जो असर हूंदो। दुरूद मुंहिंजे साईं ते बुलंद आवाज़ आहे। ॾाढे ॾाढे अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व सहाबिही व बारिक व सल्लिम अलैहि। अब आ सच थो चवां या ग़लत थो चवां? पीरान पीर रहमतुल्लाह अलैहि खे साल गुज़री आहे, चओ सुभान अल्लाह। ओ मुंहिंजा दोस्त 700 साल खां मथे अरसो गुज़री वियो आहे, पर ॾिठो त तव्हां सां बि कोन्हे। पर अॼु बि अल्लाह जे फज़ल सां गौसल आज़म जो नालो ईंदो आहे त हियां ठरी पवंदो आहे। हज़रत गौसल आलमीन मुल्तान वारो बुज़ुर्ग आहे, उनखे बि कई 100 साल गुज़री आहे, उनजो नालो ईंदो आहे हियां ठरी पवंदो आहे। मुंहिंजा दा कलंदर शहबाज़ खे साल गुज़री आहे, नालो ईंदो आहे हियां ठरी पवंदो आहे। सुल्तान औलिया जो नालो ईंदो आहे, 100 साल गुज़री आहे पर हियां ठरी पवंदो आहे। बेटाई साहब जो नालो ईंदो आहे, 100 साल गुज़री आहे हियां ठरी पवंदो आहे। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैहि जो नालो ईंदो आहे, 100 साल गुज़री विया हियां ठरी पवंदो आहे। इहो छा आहे? इहो अल्लाह वारनि जी बादशाही आहे, अहिड़ी बादशाही आहे जो को क़यामत ताईं बादशाही क़ाइम दाइम हूंदे। मूंखे सच ॿुधा, इन बादशाही जे मट का बि बादशाही आहे। सरवर नूह रहमतुल्लाह अलैहि खे साल गुज़री विया, मुंहिंजा 10 सदियूं गुज़रियूं, पर अल्लाह जे वलीअ जो नालो ईंदो आहे हियां ठरी पवंदो आहे। छाजे करे? जो इन्हनि खे अल्लाह ताला उहो पावर नसीब फरमायो आहे, अहिड़ी बादशाही नसीब फरमाई आहे जो अल्लाह पाक जे वलीअनि जी हर दौर में हुकूमत आहे ई आहे। अबा अयूब खान जी हुकूमत तभी कलंदर ते हाज़री भरे, जे याया जी हुकूमत तब कलंदर ते हाज़री भरे, जे भुट्टे साहब जी हुकूमत तब कलंदर ते हाज़री भरे, जे मुजादा ज़ियाव जी हुकूमत तब कलंदर ते हाज़री भरे। अवां गौर कयो, कहिड़े बि दौर जो बादशाह अचे, बादशाह पाण में विढ़िया पिया आहिनि, पर अल्लाह जे वलीअनि जे दर ते सभई हाज़रियूं पिया भरनि। सच ॿुधाए त इन बादशाही जहिड़ी ॿी का बादशाही आहे न। मुजादा बादशाह तलवार जे ज़ोर सां, बंदूक जे ज़ोर सां बादशाही कंदा आहिनि। अल्लाह जा वली माण्हुनि जा गर्दन न झुकाईंदा आहिनि, माण्हुनि जूं दिलियूं झुकाईंदा आहिनि, माण्हुनि जा कल्ब झुका पिया हूंदा आहिनि। उन अल्लाह जे वलीअनि जो नालो ईंदो आहे, ईमान जो ज़रड़ो हूंदो आहे त अखियुनि मां लुढ़क वही पवंदा आहिनि। इहो छा आहे? इहो अल्लाह वारनि जी सही हुकूमत आहे। दुआ कर शर अल्लाह ताला तो असांखे औलिया अल्लाह जो अदब नसीब फरमाए। मुंहिंजो मौज़ू कोन्हे ज़िमननि ॻाल्हि ई ॻाल्हि अञा अॻिते हले थी। सलात मुंहिंजे साईं ते बुलंद आवाज़ आहे। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व सहाबिही व सल्लम। ॾाढे बाबा ॾाढे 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 बुलंद आवाज़। किताब त ॾोकड़नि जो आहे, दुरूद त ॾोकड़नि जो कोन्हे। ॾाढे पढ़ो ॾाढे पढ़ो। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व सल्लम। ॻाल्हि पे कयमि, चओ सुभान अल्लाह। इब्राहिम बिन अदम सजदा कंदो रवानो थींदो थो वञे, चओ सुभान अल्लाह। काॾे थो वञे? काबतुल्लाह। काॾे थो वञे? बैतुल्लाह। काॾे बा? 14 सालनि खां पोइ बैतुल्लाह पहुतो आहे, चओ सुभान अल्लाह। कीअं पहुतो? विख विख ते, विख विख ते 14 साल खां पोइ जॾहिं काबे में पहुतो, उते जो वञे त काबो आहे ई कोन। हैरान थी वियो। सफ़ा मरवो भी आहे, आबे ज़मज़म भी आहे, हरम शरीफ भी आहे, पर काबो कोन्हे। अल्लाह जे दरगाह में सजदे में किरी पियो, या इलाहुल आलमीन
अलाए मुंहिंजे अखियुनि जो कसूर आहे, अलाए काबो काॾे वियो आहे, मूंखे काबो नज़र नथो अचे। रब्बुल आलमीन वटां वलियनि खे इल्हाम थींदो आहे, अल्लाह जे नबीअ ॾे वही ईंदो आहे, वलीअ खे इल्हाम थींदो आहे, अल्लाह जे वलीअ खे इल्हाम थियो आहे। ओ इब्राहिम बिन अदहम सफ़ा मरवे खां परे पासे टकरीअ जे भर में वञो, अञा जो वञी उन पासे ॾिसे त हज़रत बीबी राबिया बसरी अल्लाह जी वलीअ औरत आहे, सिर सजदे में कयो पई आहे, काबतुल्लाह उनखे ॿाहिरां फिरी रहियो आहे। हैरान थी वियो, या इलाहुल आलमीन छा माजरा आहे? सॼो जहान काबे जो तवाफ़ कंदो आहे, सॼा पीर पैगंबर नबी वलीअ काबे खे घुमंदा आहिनि, हे केरु औरत आहे? रब्बुल आलमीन फरमायो, प्यारा इब्राहिम तो 14 साल पंधु कयो आहे त काबो ॾिसां, छा ॾिसां? काबो ॾिसां। हाणे काबो तोखे नज़र हितड़े आयो आहे, इहा राबिया बसरी वेचारी आहे, इहा चवंदी आहे काबे जी ज़रूरत ई कान्हे का, मां काबे जो रब ॾिसां। वो जेको रब खे तलबींदो आहे, काबो बि उन्हनि जो तवाफ़ कंदो आहे। तोखे काबतुल्लाह जी तमन्ना हुई, हिनखे काबे जे रब रब्बुल आलमीन जी तमन्ना हुई। इब्राहिम बिन अदहम थो चवे त 14 सालनि खां पोइ मूंखे सही ख़बर पई त काबे जी तलब कान कबी, जे तलब कबी त रब्बुल आलमीन जी कबी। बेटा ईसा चवंदो आहे, छा खां वञी छो तूं ॿेली बीहीं ॿियनि जो, वठ कंजक करीम जी जग जो वाली जो, अदा सौखो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह हसीन। जंहिंखे अल्लाह पाक प्यारो आहे, रब जी बात कंदा आहिनि, मुंहिंजा दोस्तो शाइरुल्लाह उन्ही खे चइबो आहे, जंहिंजे ॾिसण सां रब यादि अची वञे, काबे जे ॾिसण सां रब यादि ईंदो आहे। चओ सुभान अल्लाह। सफ़ा ऐं मरवे जे ॾिसण सां अल्लाह यादि ईंदो आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए थो, वमन युअज़्ज़िम शआइर अल्लाह फइन्नहा मिन तक़वल क़ुलूब, जेको अल्लाह जे निशाननि जी इज़त कंदो आहे, उन जी निशानियातनि जो क़ल्ब पाक आहे। मालूम थियो त अल्लाह